بھی کیا آپ جانتے ہیں کہ حضرت فاطمہ رضی اللہ عنہا کتنی پاک اور برگزیدہ تھی؟ حضور صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، میری بیٹی انسانی خور ہے جس نے کبھی گندگی کا خون نہیں دیکھا۔ یہ بات سن کر ایک صحابیہ نے سوال کیا، پھر بنا حیض کے بچے کس طرح پیدا ہوئے؟ تب حضور صلی اللہ علیہ وسلم نے اپنی حکمت اور موجاتی علم سے فرمایا، بسم اللہ الرحمن الرحیم، اللہ کے پیغمبر صلاۃ و سلام اور حضرت خدیجہ بنت خیلد رضی اللہ عنہا کی سب سے چھوٹی صاحبزادی کا نام حضرت فاطمہ زہرا رضی اللہ عنہا ہے۔ آپ ایک نہایت پیاری اور لاڈلی صاحبزادی تھی، لیکن بچپن میں آپ کو بڑے مشکل اور کٹھن حالات کا سامنا کرنا پڑا۔ ایک طرف چھوٹی سی عمر میں ماں کا سایہ اٹھ گیا، تو دوسری طرف دشمنان اسلام کی طرف سے اللہ کے پیارے رسول صلی اللہ علیہ وسلم کو اذیتیں اور تکلیفیں پہنچائی جا رہی تھیں۔ کبھی ابو جہل کی سختی کی شکایت لے کر حضرت فاطمہ رضی اللہ عنہا حضور صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں حاضر ہوتی، تو کبھی اپنے والد محترم صلی اللہ علیہ وسلم کے بارے میں کفار کے ناپاک منصوبے دیکھ کر غمگین ہوتی۔ کبھی رحمت عالم صلی اللہ علیہ وسلم کے بابرکت کندھوں سے غلاظت دور کرنے پہنچتی۔ حضرت عبداللہ بن عباس رضی اللہ عنہ فرماتے ہیں کہ ایک دن حضرت فاطمہ زہرا رضی اللہ عنہا سرکار حضور صلی اللہ علیہ وسلم کی بارگاہ میں ایسی تشریف لائی کہ آپ کی آنکھوں میں آنسو روا تھے۔ حضور صلی اللہ علیہ وسلم نے اس کا سبب پوچھا تو فرمایا، ابا جان میں کیوں نہ رو؟ کفار قریش کا ایک گروہ حضر اسد کے پاس لات اجازیل اور منات کی قسمیں کھا رہا ہے کہ اگر حضور صلی اللہ علیہ وسلم کو دیکھ لیا تو شہید کر دیں گے، اور ان میں کوئی شخص ایسا نہیں جس نے آپ صلی اللہ علیہ وسلم کے مقدس خون سے اپنا حصہ پہچانا نہ ہو۔ اس پر حضور صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، میری بیٹی وضو کا برتن لے آؤ۔ چنانچہ آپ صلی اللہ علیہ وسلم نے وضو فرمایا اور مسجد کی طرف روانہ ہو گئے۔ جب کفار قریش نے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو دیکھا تو بول اٹھے، یہ ہے۔ وہ پھر ان کے سر جھک گئے اور ان کی تھوڑ ان کے سامنے ساکت ہو گئی۔ وہ اپنی آنکھ بھی نہیں اٹھا سکے۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ایک مٹھی خاک لے کر کفار پر ماری اور ارشاد فرمایا، چہرے بگڑ گئے۔ جس شخص کو ان میں سے کوئی کنکڑی لگی وہ بدر کے دن کفر کی حالت میں مارا گیا۔ خواتین اسلام کے لیے سیدہ کائنات رضی اللہ تعالی عنہا کی ذات بابرکات اسی طرح اسوہ کامل ہے جس طرح نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم کی ذات کو اللہ تعالیٰ نے پوری کائنات کے لیے اسوہ حسنہ قرار دیا ہے۔ آپ رضی اللہ تعالیٰ عنہا تسلیم و رضا کی کھیتی کا بہترین حاصل ہے اور مسلمان ماؤں کے لیے مکمل اور اعلیٰ ترین نمونہ ہے۔ دختران اسلام ہر شعبہ زندگی میں اپنے آپ کو حضرت سیدہ فاطمہ زہرا رضی اللہ تعالیٰ عنہا کی حیات مقدسہ کے آئینے میں دیکھیں تو ایک مثالی بیٹی، بہن، بہو، بیوی اور ماں کی خصوصیات درجہ کمال پر نظر آتی ہے۔ شہزادی کونین اور شمع شبستان حرم نبی صلی اللہ علیہ وسلم حضرت سیدہ فاطمہ زہرا رضی اللہ تعالی عنہا کی پاکیزہ سیرت اور حیات طبع ہر دور کی مسلمان خواتین کے لیے ہر لحاظ سے نمونہ کمال اور واجب الاتباع ہے۔ لہٰذا آپ رضی اللہ تعالی عنہا کی حیات مقدسہ سے روشنی حاصل کر کے موجودہ دور کی خواتین کو واج نمونہ عمل دکھانا دینی ضرورت ہے۔ ہر خاتون جو معاشرے میں نیکی، بھلائی اور حسن عمل کے نقش چھوڑنا چاہتی ہے، اس کے لیے اپنی پوری زندگی کو نبی آخر زمان صلی اللہ علیہ وسلم کے گھر میں پرواہ چڑھنے والی حضرت فاطمہ زہرا رضی اللہ تعالی عنہا کے معیار کے مطابق ڈھالنا ضروری ہے۔ شہزادی کونین حضرت سیدہ فاطمہ زہرا رضی اللہ تعالی عنہا 5 سال کی عمر میں ہی بالعموم ہر بچہ خارجی حالت اور واقعات کا شعور رکھتی تھی۔ گویا فران کی چوٹیوں سے چمکنے والا آفتاب نبوت جس کی کرنوں نے پوری انسانیت کو یکسر بدل کر رکھ دیا۔ میں آپ رضی اللہ تعالی عنہا بھی شامل تھی۔ نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم جب غار ہرا سے کئی دن بعد لوٹتے ہوں گے تو یقیناً ننھی سیدہ دوڑ کر دروازے پر آپ صلی اللہ علیہ وسلم کا استقبال کرتی ہوں گی اور سرور کائنات صلی اللہ علیہ وسلم انہیں اپنے منور سینے سے لگاتے ہوں گے۔ ہمیں ادا وحی اور اس کی جملہ کیفیات نہ صرف آپ نے ملاحظہ فرمائی بلکہ تجلیات الہیہ کو بالواسطہ جذب کرنے کا موقع بھی ملتا رہا۔ نیج اسلام کی خاتون اول حضرت سیدہ خدیجہ الکبریٰ رضی اللہ تعالی عنہا کی تربیت نے بھی آپ کی زندگی پر گہرے اثرات مرتب کیے۔ حضرت سیدہ فاطمہ زہرا رضی اللہ تعالی عنہا اپنے افلاک جات و صفات، عبادت اور عادات اور قول و فعل میں رسول خدا صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ سب سے زیادہ مشابہ تھی۔ ایسا کیوں نہ ہوتا؟ آپ رضی اللہ تعالی
अन्हा बचपन से लेकर तादम अजीज हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जितने करीब रही, इसका लाजमी तकाजा भी यही था। और फिर आप ही से हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नस्ब मुबारक आगे चलना था, इसलिए कुदरत ने आपको रिसालत मोहम्मद दी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का मुकम्मल पर्तो बना दिया था। यही हालत सैयदना इमाम हसन, सैयदना इमाम हुसैन रदिल्लाहु ताला अनो अनमा और बाकी आइमा अहले बैत की भी थी। जिसको भी देखें कौलो अमल में हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मुकम्मल शबीक नजर आती थी। हज़रत सैयदा फ़ातिमा ज़हरा रदी अल्लाह ताला अन्हा ने मुब्तद फैज़ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से फ़यूजात ज़ाहरी और बातिनी के अलावा ज़हानत का वाफिर हिस्सा पाया था। इसलिए हर ज़हीन बच्चे की तरह आप बेमज़ाहिर कुदरत को देखकर इसके खालिक का सुराग लगाती थी। हज़रत सैयदा फ़ातिमा ज़हरा रदिल्लाहु ताला अन्हा की सारी ज़िंदगी फ़िक्र फ़हम और इबादत में गुजरी। 8 दिन के कई घंटे कुछ खाए पिए बगैर गुजार देती, लेकिन हरफ शिकायत जुबान पर ना लाती थी। हज़रत अली उल मुर्तज़ा रदी अल्लाहु ताला अनो दीनी फ़राइज़ से फुर्सत पाकर मेहनत और मजदूरी करते, जो कुछ मिलता उसे बिलाकर सैयदा कायनात रज़ल्लाहु ताला अन्हा के हाथ में रख देते और आप रज़ल्लाहु ताला अन्हा उसे सब्र व शुक्र के साथ कबूल फरमा लेती। कभी ऐसा नहीं हुआ कि फ़िक्र व तंगदस्ती आप दोनों के खुशगवार ताल्लुकात पर असरअंदाज हुई हो। तंगदस्ती पर सब्रोज जब्त करना शायद आसान हो, लेकिन इस हालत पर राज़ी और खुश होकर अल्लाह का शुक्र अदा करते रहना और चेहरे पर कभी नागवारी के आसार तक न लाना बहुत बड़े हौसले और पुख्ता किरदार की अलामत है। हज़रत अली अल मुर्तज़ा रज अल्लाहु ताला अनो फरमाते हैं, फ़ातिमा रज अल्लाहु ताला अन्हा जिस तरह अल्लाह ताला की इबादत को फरीज़ा समझती थी, उसी तरह मेरी अतियात भी कबूल फरमाती थी। इबादत व रियाजत के इंतहाई सख्त मामलात में उन्होंने मेरी खिदमत में ज़र्रा दर फ़र्क न आने दिया। वो हमेशा घर की सफाई करती, चक्की पर गर्दोगबार न पड़ने देती। सुबह की नमाज से पहले भी सब कुछ तय करके रख देती। घर के बर्तन साफ़ व सुथरे होते, उनकी चादर में पीवन ज़रूर होते, मगर वह कभी मैली ना होती। ऐसा कभी नहीं हुआ कि घर में सामान खुर्दोनोश मौजूद हो और उन्होंने खाना तैयार करने में देर की हो। खुद कभी पहले ना खाती, जेवर और रेशमी कपड़ों की कभी फरमाइश ना की, तबीयत में बेनियाजी रही। जो कुछ मिलता उस पर सब्र व शुक्र करती, मेरी कभी नाफरमानी नहीं की। इसलिए मैं जब भी सब्र और शुक्र के इस पैकर यानी फ़ातिमा रज अल्लाहु ताला अन्हा को देखता तो मेरे तमाम गम हल हो जाते। सब अज़मतें और खूबियों जो किसी बशर में हो सकती हैं, उनके दर की खैरात है। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अजीम बेटी ने अगर बच्चों की तरबियत के लिए खुद तकालीफ उठाए और उनकी बेहतरीन तरबियत की, तो आज की मुसलमान औरत इस जिम्मेदारी से क्यों फरार इख्तियार कर सकती है। आप बच्चों की परवरिश, उनकी सफाई और सुथराई, लिबास और खुराक का ख्याल रखना और घरेलू उमूर की देखभाल ही औरत की सबसे बड़ी कुर्बानी है। औरत के इसी किरदार की आज सख्त ज़रूरत है। आज के तरक्की याफ्ता मुआशरे में गैर महफूज औरत अगर अपना वकार, इज्जत और मुर्तबा और हकीकी मकाम दोबारा हासिल करना चाहती है, तो उसे चादर जहरा के साए तले आना होगा। हज़रत सैयदा फ़ातिमा ज़हरा रज अल्लाहु ताला अन्हा की सीरत तबा हमारी माँ बहनों और बेटियों के लिए खूबसूरत नमूना अमल है। कहा जाता है कि सैयदा फ़ातिमा रज अल्लाहु ताला अन्हा हैसो निफास से पाक थी, तो हमारे जहन में यह सवाल पैदा होता है कि हैस क्योंकि बच्चे की पैदाइश के लिए ज़रूरी अमल है, तो फिर जन्नती सरदार हसनैन करीमैन कैसे पैदा हुए। आका दो जहां नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की लखते जिगर हज़रत मौला अली रदी अल्लाहु ताला अन्हो की झौजा और हसनैन करीमैन की वालिदा मोहतरमा की फजीलत कुरान पाक में बेशुमार जगह पर बयान हुई है और उनकी शान में बहुत से मुस्तनद और सही अहदीस मौजूद है जिनसे कोई भी इंसान इनकार नहीं कर सकता। अगर हम उनकी सब फजीलतें बयान करना शुरू कर दें तो इसमें कोई शक नहीं कि महीनों लग जाए, लेकिन हम ना तो सैयदा फ़ातिमा की मुकम्मल फजीलतें बयान कर सकेंगे और ना ही उनका शुमार कर सकेंगे। नाज़रीन, आज हम इमाम अंबिया हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की प्यारी और लाडली बेटी की फजीलत की बात करेंगे, जो कि फजीलत सिर्फ उन्हीं से मंसूब है। ये कैसी फजीलत है कि पूरी कायनात में सिर्फ यह फजीलत एक ही औरत को हासिल हुई। वैसे तो सारे अहले बैत की पाकीज़गी और तहारत के हवाले भी हदीस मुबारका है, लेकिन जिगर घोषा रसूल हज़रत फ़ातिमा रदी अल्लाहु ताला अन्हा ऐसी पाकीजा औरत थी कि अल्लाह ताला ने उनसे हैजो निफास को भी दूर रखा। मुस्लिम शरीफ की हदीस है, जिसे इमाम अहमद बिन हंबल और इमाम नसाई ने भी नकल किया है। रिवायत कुछ यूं है कि हज़रत सफ़िया बिनते शबा रदी अल्लाहु अन्हा रिवायत करती हैं कि हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुबह के वक्त बाहर तशरीफ़ लाए
आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एक चादर बिछाई जिस पर सिया ऊन के कज़ामों के नक्श बने हुए थे। हज़रत हसन बिन अली रदी अल्लाह ताला अन्हु आए तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उन्हें इस चादर में दाखिल कर लिया। फिर हज़रत हुसैन रदी अल्लाह ताला अन्हु आए और वो भी चादर में दाखिल हो गए। इसके बाद सैयदा फ़ातिमा रज़ अल्लाह ताला अन्हा आई और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उन्हें भी चादर में ले लिया। फिर हज़रत अली रज़ अल्लाह ताला अन्हा आए और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उन्हें भी चादर में ले लिया। इसके बाद आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कुरान की आयत पढ़ी, अल्लाह यदुसा अहल बैती वतक ततरा आले इमरान 35, यानी अल्लाह चाहता है कि तुम अहले बैत से हर किस्म की आलूदगी दूर करे और तुम्हें खूब पाक साफ कर दे। हज़रत फ़ातिमा रज़ अल्लाह ताला अन्हा का नाम फ़ातिमा, लक़ब ज़हरा और बतूल है। सैयदा फ़ातिमा ने बचपन बहुत मासूम और पाकीज़ा गुजारा। हज़रत फ़ातिमा ने अपने बाबा हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और अपनी माँ हज़रत खदीजा रज़ अल्लाह ताला अन्हा की आगोश मोहब्बत में बेहतरीन तरबियत हासिल की। सैयदा फ़ातिमा रज़ अल्लाह ताला अन्हा हर वक्त अल्लाह ताला की इबादत में मशगूल रहती थी और दूसरी आम लड़कियों की तरह खेल कूद में वक्त जाया नहीं करती थी। आपको लोग आबदा, जाहिदा और ताहिरा के नाम से जानते थे। हदीस में मिलता है कि हज़रत फ़ातिमा रज़ अल्लाह ताला अन्हा के अखलाक, आदात और बात करने का तरीका अपने बाबा हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से बहुत ही मिलता जुलता था। आप रज़ अल्लाह ताला अन्हो के अल्फाज बहुत नर्म और दिल को छू लेने वाले होते थे और हर सुनने वाले पर गहरे तासुरात छोड़ते थे। आपके बाबा हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब हज़रत फ़ातिमा की पाकीज़ा ज़ात को देखते तो फरमाते, फ़ातिमा तो इंसानी हूर है और जन्नत की हूरों की सरदार है। आप रज़ अल्लाह ताला अन्हा बेशुमार फ़ज़ाइल और करामात के हामिल थीं। उम्मत सादात मखदूमा कायनात दुख्तर मुस्तफ़ा बानो मुर्तज़ा सरदार ख़वातीन हज़रत सैयदा तबा ताहिरा फ़ातिमा ज़हरा रज़ अल्लाह ताला अन्हा बतूल रज़ अल्लाह ताला अन्हा अब्दा जाहिदा मुहद्दिसा मुबारका जकिया सैयद निसा खैरुन निसा और ख़ातून जन्नत के अलकाबात से मौसूम थी। हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते रहते थे कि फ़ातिमा मेरे जिस्म का हिस्सा है। हदीस पाक में है कि हज़रत फ़ातिमा रज़ अल्लाह ताला अन्हा दोनों जहानों की औरतों की सरदार है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि जिसने मेरी लाडली बेटी फ़ातिमा को नाराज़ किया उसने मुझे नाराज़ किया, जिसने मुझे नाराज़ किया उसने अपने रब को नाराज़ किया, जिसने फ़ातिमा को राज़ी रखा उसने अपने नबी और खुदा को राज़ी रखा। इमाम नसाई रज़ अल्लाह अन्हा रिवायत करते हैं कि हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि मेरी बेटी फ़ातिमा इंसानी हूर है जिसे ना कोई गंदगी और रतूबत आती है और ना ही कोई महल कुछ है। हज़रत अल्लामा जलालुद्दीन सयूती रहमतुल्लाह अलैह लिखते हैं कि जब भी हज़रत फ़ातिमा रज़ अल्लाह ताला अन्हा के यहाँ बच्चा पैदा होता तो वह एक घड़ी के बाद ही निफास से पाक हो जाती, यहाँ तक कि उनकी नमाज भी सही होती। इसीलिए उनका नाम ज़हरा रखा गया। हज़रत सैयदना अल्लामा अली मुत्तकी हिंदी रहमतुल्लाह अलैह लिखते हैं कि खातून जन्नत की शानो अज़मत में हदीस पाक निकलती है कि हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, मेरी बेटी फ़ातिमा इंसानी शक्ल में हूरों की तरह हैज़ो निफास से पाक है। हदीस में यह भी है कि हज़रत अली रज़ अल्लाह ताला अन्हो से रिवायत है कि मैंने अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से पूछा, या रसूल अल्लाह आपने बतूल नाम क्यों रखा? फरमाया, एक हज़रत मरियम बतूल थी और दूसरी फ़ातिमा बतूल है। बतूल वो है जिसने सुर्खी ना देखी। अल्लाह ताला ने हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से वादा किया कि मैं हज़रत फ़ातिमा को तमाम गलाज़त और आलूदगी से पाक रखूंगा। यही वजह है कि अल्लाह ताला ने हज़रत फ़ातिमा रज़ी अल्लाह ताला अन्हा को हर किस्म की गंदगी से पाक और साफ रखा था। हज़रत फ़ातिमा रज़ अल्लाह ताला अन्हा अपने बाबा हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से बहुत ही मुशाबहत रखते थी। आप जब चलती थीं तो देखने वाले को हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की याद आ जाती थी। आपका लहजा, बात करने का तरीका, खाना पीना, उठना बैठना सब अपने वालिद गिरामी हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जैसा था। अक्सर लोगों के जहन में यह सवाल पैदा होता है कि जब सैयदा फ़ातिमा रज़ अल्लाह ताला अन्हा निफास से पाक थी तो फिर उनकी औलाद कैसे हुई? ऐसा असल में एक कुदरती निज़ाम है जिससे हर महीना औरत बुलगत से सनायस तक बच्चे की परवरिश के लिए तैयार होती है। इसी हैज़ के खून से बच्चे की परवरिश होती है। यह अल्लाह ताला का निज़ाम है। लेकिन यहाँ बात इस ख़ानदान की हो रही है जिसके लिए अल्लाह पाक ने यह कायनात बनाई।
اس لیے جب بات تخلیق کائنات حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کی بیٹی کی ہو تو اللہ پاک نے اس کائنات کے نظام کو بدل دیا۔ جیسے اللہ نے بغیر ماں باپ کے حضرت آدم علیہ السلام اور حضرت حوا کو پیدا کیا، جیسے عیسیٰ علیہ السلام کو اللہ نے بغیر باپ کے پیدا کیا، جیسے سیدنا اسماعیل علیہ السلام کے مقام پر بغیر ماں باپ کے پیدا ہوا، جیسے اللہ پاک نے دو پہاڑوں کے درمیان ایک اونٹنی کو حضرت صالح علیہ السلام کے لیے پیدا کیا، اسی طرح اللہ پاک نے اپنی آخری اور لادلی نبی کی فضیلت دی کہ ان کی بیٹی کو ہر طرح کے گندگی سے پاک رکھا اور بغیر حضور نفاس کے حسنین کریمین کو پیدا فرمایا۔ حضرت بیوی فاطمہ کی ولادت کے وقت اللہ تعالیٰ کا ایسا معجزہ ہوا کہ جسے سن کر آپ بھی حیران رہ جائیں گے۔ یہ واقعہ حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کی لادلی بیٹی فاطمہ کی ولادت کا ہے۔ حضرت فاطمہ کی ولادت سے پہلے بھی ہمارے پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم کی 3 بیٹیاں تھیں، حضرت زینب، حضرت ام کلثوم اور حضرت رقیہ۔ یہ تینوں حضرت بیوی فاطمہ سے بڑی تھی، اور ان تینوں بیٹیوں کی ولادت ہمارے پیارے نبی کی نبوت کے اعلان سے پہلے ہوئی تھی۔ حضرت خدیجہ، جو کہ حضرت فاطمہ کی ماں تھی، جب حضرت خدیجہ نے اللہ کے نبی کا کلمہ پڑھا اور آپ پر ایمان لے آئی تو حضرت خدیجہ کے تمام رشتہ داروں نے اور مکہ کے لوگوں نے حضرت خدیجہ سے تمام رشتے ناطے توڑ دیے، اور وہاں کی عورتیں بھی حضرت خدیجہ کے پاس نہیں آتی تھیں، کیونکہ حضرت خدیجہ ہمارے پیارے نبی پر ایمان لے آئی تھی۔ جب حضرت بی بی فاطمہ کی ولادت کا وقت قریب آیا تو حضرت خدیجہ نے اپنے رشتہ داروں کی کچھ عورتوں اور اپنی سہیلیوں کو بلاوا بھیجا، لیکن ان سب نے یہ کہہ کر انکار کر دیا کہ تم نے محمد عربی کا کلمہ پڑھا ہے، ہم تمہارے گھر میں نہیں آئیں گے۔ یہ بات سن کر حضرت خدیجہ بہت زیادہ پریشان ہو گئی اور مایوس رہنے لگی۔ ہمارے پیارے نبی سرکار دو عالم صلی اللہ علیہ وسلم نے حضرت خدیجہ کو حوصلہ دیا اور فرمایا، اے خدیجہ تو پریشان نہ ہو، اللہ تعالیٰ بہتر کرے گا۔ ہمارے پیارے نبی نے فرمایا کہ اللہ تعالیٰ نے حضرت جبرائیل علیہ السلام کے ذریعے مجھے پیغام بھیجا ہے کہ ہمارے گھر میں ایک پیاری سی بیٹی آنے والی ہے۔ اللہ تعالیٰ ہماری اس بیٹی کی نسل سے ایمان پیدا کرے گا جو میری نسل کہلائے گی۔ یہ بات سن کر حضرت خدیجہ بہت خوش ہو گئی۔ اس کے بعد جب ولادت کا وقت قریب آیا تو حضرت خدیجہ مایوس ہو رہی تھی کہ میرے پاس اس حالت میں بھی کوئی نہیں ہے، اور مکہ کی عورتیں تو پہلے ہی حضرت خدیجہ کو جواب دے چکی ہیں۔ حضرت خدیجہ اس پریشانی میں ہی بیٹی کے انتظار میں تھی، اور تبھی آپ کے گھر 4 اجنبی عورتیں تشریف لائیں، جنہیں دیکھ کر حضرت خدیجہ گھبرا گئی۔ حضرت خدیجہ نے ان 4 عورتوں کو پہلے کبھی نہیں دیکھا تھا۔ ان عورتوں نے فرمایا، اے خدیجہ تو پریشان نہ ہو، ہم اللہ تعالیٰ کی طرف سے بھیجی گئی ہیں، ہم تمہاری مدد کرنے کے لیے آئی ہیں۔ روایت میں آتا ہے کہ جب حضرت بیوی فاطمہ کی ولادت ہوئی تو آپ کے چہرے پر اتنا نور تھا کہ جس کی چمک مکہ کے ہر گھر میں پہنچ گئی، اور یہی نہیں، دنیا کا ایسا کوئی کونا نہیں بچا تھا جہاں پر حضرت بیوی فاطمہ کے نور کی چمک اور روشنی نہ پڑی ہو۔ اس وقت جنت سے 10 حریں حضرت خدیجہ کے پاس آئی۔ وہ حوریں اپنے ساتھ آب کوثر کا پانی لے کر آئی تھی، جس پانی سے حضرت بی بی فاطمہ کو گل دیا گیا اور جنت کے کپڑوں سے ان کو لپیٹ دیا گیا۔ حضرت بی بی فاطمہ کی ولادت کے بعد اللہ تعالیٰ نے جنت سے بی بی فاطمہ کے لیے لباس بھیجا اور آب کوثر کا پانی بھیجا، جس سے بی بی فاطمہ کو غسل دیا گیا اور جنت کے کپڑوں سے بی بی فاطمہ کو لپیٹا گیا۔ اس کے بعد آسمان پر ایک ایسا نور ظاہر ہوا کہ فرشتوں نے ایسا نور اس سے پہلے کبھی نہیں دیکھا تھا۔ 4 عورتیں جو پہلے آئی تھیں، ان 4 عورتوں نے حضرت بی بی فاطمہ کو حضرت خدیجہ کی گود میں دیا اور فرمایا، یہ آپ کی بیٹی طاہرہ ہے، یہ آپ کی بیٹی پاک ہے، اللہ تعالیٰ اس کی نسل میں برکت دے گا۔ روایت میں آتا ہے کہ عین ہمارے پیارے نبی کے گھر کی طرف تشریف لا رہی تھی تاکہ فاطمہ کی مبارکباد دے سکے۔ راستے میں ان کو ایک عورت ملی جس کا نام سلیمہ خزایا تھا۔ فرمانے لگی، اے ایمن، تم اتنی تیزی کے ساتھ کہاں جا رہی ہو؟ تو عین نے فرمایا، میں ہمارے پیارے نبی سرکار صلی اللہ علیہ وسلم کو مبارکباد دینے جا رہی ہوں، ان کے گھر میں چوتھی بیٹی کی ولادت ہوئی ہے۔ سلیمہ ایمن کو کہنے لگی، چوتھی بیٹی کی خبر سن کر حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کا کیا رد عمل ہوگا، وہ کیسے رویہ اختیار کریں گے؟ یہ بات سن کر حضرت ایمن مسکرائی اور فرمانے لگی، تمہاری اس بات نے تو مجھے وہ دن یاد دلا دیا جب حضرت خدیجہ نے اپنی پہلی بیٹی کو جنم دیا تھا۔ عین فرمانے لگی، اے سلیمہ، جب حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کو یہ خبر ہوئی کہ ان کی اہلیہ نے ایک بیٹی کو جنم دیا ہے تو خوشی سے مسکرائے اور اپنے گھر کی طرف دوڑتے ہوئے آئے۔
अपनी अहलिया को ढेरों मुबारकबाद दी और अपनी बेटी को सीने से लगाया और खूब प्यार किया। फिर हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कुर्बानी के जानवरों को ज़बाह करके एक अच्छा खासा दस्तरखान सजाया और गरीबों को खिलाया। मैं यह देखकर हैरान रह गई और हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी दूसरी दोनों बेटियों की बार भी ऐसा ही किया था। मुझे इस बार भी उम्मीद और यकीन था कि हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपनी इस बेटी की खबर सुनकर भी वैसा ही रद्दे अमल ज़ाहिर करेंगे। सलीमा खज़ाया का चेहरा मुरझा गया। वह मायूस होकर सोचने लगी कि इसने भी 3 बेटियों को जन्म दिया था, पर उसकी तीनों बेटियों को ही मार दिया गया था। उसके शौहर को बेटियां पसंद नहीं थीं। उसकी बेटी जैसे ही पैदा होती वो अपनी जिंदा बेटी को दफन कर देता था। उसका दिल इतना सख्त था कि वह अपनी रोती चीखती बेटियों को ही दफन कर देता था। और यह वाकया सिर्फ सलीमा खज़ाया के साथ ही नहीं था, वहां के बहुत से बड़े अरब भी यही करते थे। काफी लोग ही ऐसे थे कि उनके घर में जब बेटियां पैदा होती तो वह उन्हें उसी तरह जिंदा दफन कर देते थे। कुछ लोग ऐसे भी थे जो नहीं दफन करते थे, लेकिन ज्यादा लोग ऐसा ही करते थे। सलीमा अम्मी ऐमन के पीछे चली गई ताकि देखे कि मोहम्मद अरबी का रद्द अमल क्या होगा। सलीमा खड़ी होकर सारा मंजर देखने लगी। सलीमा ने देखा कि अल्लाह ताला के प्यारे नबी का चेहरा खुशी से खुला हुआ है। हमारे प्यारे नबी सरकार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपनी बेटी को गोद में लेकर चूम रहे हैं और अपनी अहलिया को ढेरों मुबारकबाद दे रहे हैं और खुशी में मुस्कुरा रहे हैं। सलीमा उठी और प्यारे नबी के कदमों में जाकर गिर पड़ी और रोने लगी और फरमाने लगी, आपका दीन सच्चा है, सच्चे हैं, मुझे भी कलमा पढ़ा दीजिए। इसके बाद सलीमा खज़ाया ने भी कलमा पढ़ा और वहीं पर मुसलमान हो गई। सुभान अल्लाह। हज़रत बीबी फातिमा, जिनकी शादी हज़रत अली उल मुर्तज़ा रजी अल्लाहु ताला अन्हो से हुई थी, और हज़रत बीबी फातिमा के दोनों शहज़ादे हज़रत इमाम हसन और इमाम हुसैन रज अल्लाहु ताला अन्हो हैं। हज़रत बीबी फातिमा जहरा रज अल्लाहु ताला अन्हा खातून जन्नत उम्मत सादात दुख्तर मुस्तफ़ा बानो मुर्तज़ा और सरदार ख़वातीन में से हैं। आपका लक़ब बतूल ताहिरा और जहरा भी है। हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते थे कि फातिमा मेरे जिस्म का हिस्सा है, और जिसने उन्हें नाराज़ किया उसने मुझे और अपने रब को नाराज़ किया। वहाँ वाला मुस्लिम इमाम निसाई और हज़रत फातिमा रजलाहु ताला अन्हा निफास और हैज से पाक थी और अल्लाह ताला ने उन्हें हर किस्म की गंदगी से महफूज रखा। आपकी विलादत के वक्त अल्लाह ताला ने जन्नत से लिबास और आबे कौसर भेजा और जन्नत के नूर और हरे उनके गुसल और लपेट के लिए भेजी गई। हज़रत फातिमा रज अल्लाहु ताला अन्हा की वालिदा हज़रत खदीजा रज अल्लाहु ताला अन्हा और प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इन्हें अपने हुस्न अखलाक, इबादत और रोज़मर्रा के अमाल के ज़रिए बेहतरीन तरबियत दी। आप बचपन से ही जाहिदा ताहिरा और नेक किरदार की हामिल थी, और हज़रत अली ने अल मुर्तज़ा रज अल्लाहु ताला अन्हा से शादी के बाद भी आपने घर के उमूर में सब्र, शुक्र, सफ़ाई और खिदमत का आला नमूना कायम किया। फिर इस वक्त हज़रत फातिमा रजलाहु ताला अन्हा की विलादत के वक्त हज़रत उम्मी ऐमन और 4 अजनबी औरतें मदद के लिए आईं, और सुलेमा खज़ाया जैसे अफराद भी इनके नूर और बरकत से मुतासिर होकर ईमान लाए। हुजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी बेटी की विलादत पर खुशी का इजहार किया, कुर्बानी के जानवर ज़बाह किए और गरीबों को खिलाया। इस वक्त आज की तफसील के लिए ताला अन्हा की औलाद में हज़रत इमाम हसन और हज़रत इमाम हुसैन रज अल्लाहु ताला अन्हो शामिल है। आपकी ज़िंदगी, किरदार, इबादत और तहारत हर दौर की मुसलमान ख़वातीन के लिए नमूना कमाल है। पाई नाजरीन, दुआ करते हैं कि हम आज से अपनी ज़िंदगी को खातून जन्नत की सीरत तबा पर अमल करते हुए गुजारेंगे, अपने वालिदैन की आंखों की ठंडक बनेंगे और अपने हर एक के साथ हुस्ने सलूक से पेश आएंगे। अल्लाह हमें अमल की तौफीक अता फरमाए और हमारा खातिमा ईमान पर फरमाए। आमीन। नाजरीन, कमेंट बॉक्स में अल्लाह ताला के 99 नामों में से एक नाम ज़रूर टाइप करें। मेरे चैनल पर इसी तरह की मज़ीद मालूमाती वीडियोस अपलोड की जाती है। मज़ीद इस तरह की मालूमाती और इस्लामी वीडियोस देखने के लिए मेरे चैनल को सब्सक्राइब करें और कमेंट बॉक्स में अपनी कीमती राय का इजहार ज़रूर करें। शुक्रिया।